मन्ने जरूरत कोनी इनकी, समझ गए? किसी बात करे बेटी? आपस का मामला के हो था? म्हारी टूम बांड कोन राखी बे, उसकी मेरी किमे न्यारी कोनी। इतनी पागल ना बनाओ माँ मन्ने, बालक कोन्या मैं। या लाल लुगड़ी आली खाण ने कोन्या देवे, धंधा करे काम चालैगा। अर रह्या सरकारी नौकरी का चक्कर है, उसके चक्कर में तो सारी जिंदगी गोबर टालता रहेगा, वा ना मिले तने। तू प्रधानमंत्री का बेटा है ना, कुंडी तक किस तरह ढो लेगा? नहीं, नहीं, नौकरी मिलेगी तो कुंडी ढोनी पड़ेगी। माँ। हाँ। रोटी बन गई है? रोटी तो बन गई बेटा। तू लेट कर दे माँ रोज की रोज, फिर मास्टर नू कहेंगे लेट आवै है, 10 बात सुना देंगे। अरे मेरे तो तेरी एकेडमी समझ में कोनी आंदी बेटा, कितने दिन और चालेगी या? माँ, नौकरी ना लागू, इतनी तैयारी करनी पड़ेगी। बेटा, मुकद्दर में हो ना जब लाग्या करे नौकरी। भतेरा पढ़ रह्या सै, और वो तेरा चाचा वाला छोरा देख ले, थोड़ा पढ़ के भी नौकरी लाग गया। जिसके मुकद्दर में ना हो ना, चाहे कितने पैर रगड़ ले। माँ, किसी बात करे, मेहनत तो करनी पड़ेगी। मेहनत तो या ए सै बेटा। कदे कदे सुना भगवान। घर का काम संभाल ले, घर का देख ले और काम घणे, घर का धंधा कर ले कोई। माँ। अपना बिजनेस कोई। अरे भोला बेटा, ब्याहणा भी सै देख, डाढी में धोले आगे रह, कितने दिन ताई पड़ेगा? किसी बावली होगी, नू बता। ठीक कहूँ हूँ। ये बे के है, 2 किल्ले हैं, उनमें के कर लेवां, तू बता, खाण के दाणे भी ना हो। तेरा बाबू भी तो उम्र पूरी कर गया, 2 किल्ले में बालक भी पाले सै, भात छुछक भी करे तेरी बुआ और के। बेरा मन्ने माँ, मेरे बाबू ने ध्याड़े भुगते हैं, कहण में आवै है पाल दिए। भात छुछक मन्ने बेरा, वो कर्जा आज ती ना उतरया है। मैं ना चाहता मैं भी नू बिरून हूँ, पहले अपने पायां पे खड़ा हूँगा, फिर ब्याह करूँगा। ठीक सै, और बार बार ना कहा कर, मेरा जी दुखावै फिर। के करूँ बेटा, मेरा तो कहण का फर्ज है। आगे तू करेगा अपना मनमानी, मानना कोनी मेरी है। इस खातर करूँ माँ। बेटा, मेरे भी कोई अरमान है, मैं भी पोता पोती खिलाऊं रे। दुनिया की ढाल सब अपना ले ले बैठ जा अपने पोत्यां ने। तू समझ ना रही तो जब भी नू हो जा बावली। कोई चीज दुआ के ल्यावै है, कोई कुल्फी दुआवै सै। माँ, सारे काम होंगे, टाइम आने दे, एक बार नौकरी लग जाने दे, ठीक है? मैं नाटदा कोनी। बेटा, तेरे एक भी बात समझ में कोनी आई मेरे आली। तेरे चाचा वाला छोरा देख ले, नौकरी भी लाग गया और ब्याह भी दिया। और कर्म की बात हो सारी या, निरा पढ़ण तै किमे ना हो। माँ, और कोई कह ना तो समझ में आवै है, तैं मेरे गोडे तोड़न लाग रही है। तो मैं के नौकरी लागूंगा और के पढ़ूंगा? तन्ने तो हौसला देना चाहिए, हाँ बेटा पढ़, लगेगा नौकरी। ठीक सै, अगर जब म्हारा मुकद्दर में होगी ना, तो इतना पढ़्या भी लाग जाएगा बेटा, और ब्याह पाछे भी आ जाएगा। मैं ब्याह कोनी कराऊँ इबे, ठीक है? पहले नौकरी लागूंगा, उसके बाद कराऊंगा। और बार बार ना कह, मेरा जी दुखवावै। किमे बात कोनी भाई, तन्ने मेरे हाड काले करवाने सै। और तेरी बुआ का फोन आया था, एक छोरी देख रखी तेरे फूफा ने। बस रहने दे माँ, जान दे एकेडमी में। रोटी तो देई कोनी बना के, बात बता। क्यूकर नहीं मानता या छोरा, इसने क्यूकर तो समझाऊं, हैं? इसका तो बुत में कोनी बड़दी के ब्याहणा भी सै। घाम घणा होण लग गया। चाल पड़्या मोटले। अरे नंगड़े, कड़े जावै है? एकेडमी जाऊँ। चाल फिर छोड़ दूंगा गाड़ी में, जागा उड़ै रिक्शा में धक्के खांदा। भाई साहब, 50 तो बात सुणा उड़ै ती, 10 ताने मारेगा। मैं 10 रुपये भाड़े के ला लूंगा, तैं चले जा गाड़ी में भाई। अपना ब्योंत तो जब गाड़ी ले नहीं, एक बात बता, जब तन्ने एसी वाली गाड़ी में छोड़न लाग रहा, तब दो तीन बात सुन लेगा तो किमे फर्क ना पड़े? जमीर जिंदा है भाई, जमीर कोनी मर रहा, जमीर मर रहा तो बैठ जाऊंगा पता नहीं। तेरी बात कोनी सुनी जा भाई, मैं तो पैदल भी चले जाऊंगा। असल में तेरी जिंदगी में धक्के खाने ही लिख रखे हैं। कोई नहीं भाई साहब, धक्के बढ़िया इज्जत के। खा ले, खा ले। मनीषा। हाँ माँ। पानी कोनी के? ए माँ, काढ़ना पड़ेगा इसमें तो। काढ़ना तो देखी जा, पाछे काढ़ूंगी, पहला एक बात करनी सै तेरे ते। के बात होगी माँ? वा कोनी थी तेरी ताई बिमला? हाँ। कुलदीप के पाछे पड़ रही, ब्याह करवा ले। वो कह सै मैं तो नौकरी लागूंगा। माँ बेटा इतने तमाशे करे सैं, इनके लखण सैं लागण आले नौकरी आले अर ब्याह आले। तो माँ पड़न दे ना, करना होगा आप कर लेंगे, अपने के दिक्कत सै? हैं? दुनिया का कटोरी, और वह ले आई सै पतासे अर बिस्कुट, खाए खाए सै, खुआओगी ना जिब बेरा पटेगा। हाँ। माँ, मन्ने तो नू लागे, उन तै घणी टेंशन तेरे हो रही है, ब्याह होगा कोनी होवे। फिर बताऊं नहीं तने। तो माँ करेंगे ब्याह तो, अपना कहण तै के कोनी करेंगे, टाल कर देंगे। कोनी हो, लखण इसे सैं, मोड्यां बरगे सैं। ठीक है। वो तो माँ तने बेरा है, बेमाता लिख के भेजा करे, किस टाइम पे किसका किस गेल ब्याह होना है। सारे मेल मिलाप तो ऊपर तै लिख के आया करे। को तू आगड़ है ने, अर को मैं आगड़ हूँ ने। होना होगा तो आज हो जा, नहीं हो कोनी पूरी उम्र भी। तू तो बहुत स्याणी, ये किसने सिखाई तेरे ते ये बात है? माँ, सिखाना क्यों था इसमें, तो आपने बेरा ही है। मेरे कानी बोल तू, उस कानी बोलण लाग रही। हमने ठेका ले रखा, चाहे ब्याह जाओ और चाहे कुआरा रहो, हमने के करना सै उसका छोरा, म्हारा के पीसना पीसेगी वा? या बात भी सही कह माँ, अपना कौन सा घर का काम करके जाएगी वा? हाँ। करना तो आपां ने ही है। बतेरे एडिया का मैल तारा सै, मैल खोरा लेके छोरे का करूंगी रिश्ता, कर ले मखा। अच्छा, कुण बताओ तने ये बात? मन्ने सुनी थी। कुण बतावै थी, फेर भी बता तो दे। अरे ये पड़ोस में कोनी चंद्रो? अच्छा। वा बतावै थी, नू बोली, म्हारा बेटा बतलाण लाग रे, नू कह, नू करिए, नू करिए। आए म्हारे छोरे का रिश्ता करा दे। बता तो सै। और लक्षण होंगे तो आप हो जाएगा। हाँ, खानदान देखैं सैं, किल्ले देखैं सैं, नौकरी ना, नौकरी लागूंगा, लाग जा तू। नौकरी के माँ अधर धरी हैं। छोरे बता, छोरा और छोरी इतने इतने पढ़ लिए, उन्नै नौकरी कोनी मिलदी है, इन्नै नौकरी मिल जाएगी। अरे एक दिन भी प्राइवेट स्कूल में कोनी घाल्या, सरकारी में घाल्या दी, ठा के झोला जिद्दे आ जांदा। वो सरकारी नौकरी करेगा ही भी। हाय माँ, मन्नै तो नू सुनी थी कि प्राइवेट में पढ़ाया यो। हाँ। अच्छा खर्चा कर राख्या इसके ऊपर। देख ली तू, कदे मोबाइल नंबर पूछ ली जा, अभी जा तो। सारी क्यों मेरे पै पोल पट्टी कढ़वावै तू? ए माँ, वाए बात सै, मैं तो घर तै बाहर जाऊँ कोनी। हैं, और थारे पर सुन लूँ, उसे बात नै बता दूँ हूँ। ये मैं पाणी सुनने में तो नू आई थी कि भाई हाँ, बढ़िया छोरा, पढ़ाई लिखाई में भी ठीक सै, और सरकारी नौकरी की तैयारी करण लाग रहा है। तू भी खाए ये पतासे, भांडे रगड़ ले, ठीक है? ते और किसे आगे कहण की जरूरत कोनी, कदे लाग जाए। ए, ठीक सै तो माँ, आराम तै कर ले, दे धूड़ उड़ै है। नहीं, मेरे तो आग लाग रही सै। या बात सुनी सै ना? बस देही में बाकी ए कोनी। ले। माँ, तू ना ले टेंशन, कोनी हो इसका ब्याह। नहीं हो तो बढ़िया सै। कोनी होवे, मन्नै बेरा है ना। ईब तन्नै सुनी बात करी सै, कितनी देर हो ली? मेरा खून खा रहा। तू बैठ जा, उड़ै गर्मी हो रही है माँ, धो लियो बर्तन, दो तीन। ठीक सै बेटा, मेरे कान बोल्या कर। ठीक सै माँ। कुलदीप, आ जा नै बेटा, कै रुक्के मार लिए। तेरी बुआ बाट देखै। और तम ठीक सो? हाँ, ठीक सै भाभी, बढ़िया। यो आ गया, सारे ठीक है। कह इन्हें। अरे, तेरी माँ के कहै? बुआ, माँ का दागा पाछे के राग, ब्याह कर ले, ब्याह कर ले। तन्नै बेरा क्या जुगाड़ सै बुआ? जुगाड़ तै ना चिंता कर तू, जुगाड़ अपना आप हो जाएगा। छोरी देख राखी मन्नै भाई, बढ़िया बाळक सै। सही कहे भाई बुआ, किमे सारा हम ला देंगे। धरे सैं वो पीसे दे राखे ना तेरे ताऊ रामचंद्र नै, वो लिए आइए भाई। तो माँ, वो तेरे जुगाड़ सै ताऊ। हाँ। जरूरी थोड़ी है। आपां घर के देंगे, बाहरल्यां नै को पकड़ावांगे पीसे। कोई नहीं बुआ, तम ना मानो तो के लाज मेरे को तो। मैं तो हाथ जोड़ जोड़ सीख लिया माँ के, ना मानो तो। भाई भी अब बूढ़ी होगी, इस तै काम कोनी होंदा। चाहिए इसनै भी काम करण आळी घर नै, और घर तो खोलणा है बेटा। ठीक सै बुआ, मैं कहण माँ बाप का फर्ज हो सही तो। हाँ तो ठीक सै काकी, मैं नाटूं हूँ, तम क्यों मेरे सिर पर चढ़ रहे सारे? अरे मेरे नणद नू बता, ये ऐसी बीमारी लाग रही, नमूनिया होंदे, सांसम सांस। पिसणा मेरे तै हो ना, चून मेरे तै पिसै ना, रोटी मेरे तै पुआ ना, चढ़ा मेरे तै सब। स्याणी सी देखिए, दाऊ सारा काम कर ले, इस पर नहीं हो किमे भी। खानदान की छोरी सै, गए बित्ते की कोनी, अर सेवा करेगी। गल्लां सब किमे अगली का, अर घरां देख राख्या है, अर देख भी लिए, आओ जिद। ठीक सै स्याणी, और के? कद का टेम देवां बेटा, कद चालेगा देखण? कद देगा दे दे माँ। ठीक सै स्याणी, चलां। ठीक सै भाभी, आज ये मैं बिमला, ये गाड़ी कर लिए बड़ी, हम भी चाल पड़ां माँ बेटा। ए नू है ना, काची रिश्तेदारी में इतने आदमी ठीक कोनी। एक तो या बुआ सै, एक मैं हो जाऊंगी, एक यो चल्या जागा छोरा। इसनै छोड़, मैं चालूंगी। लुगाई तो वा क्या करे, बिना ब्याह लिया करे फिर। ठीक सै। भाभी, इसनै भेज दिए मेरे भतीजे नै। के बात है? ना बेबे, नू कर लिए। ना तू आ जाइए भाभी, तू टाल कर दिए। ए नू कर लिए, तू चाल पड़िए, चली जाइए, मैं टाल कर दूंगी। और पहले इसनै भेज दे। तू बड़ी सै, तू चल जाइए। एक बात पूछूंगी, आप तो बुरा ना मानियो। मैं क्या बुरा मानूं था? ब्याह में भी पहरण नै यही लत्ते पाए, कोट पैंट लिया और जरूरी कोनी 15-20 हजार के लाणे, 2-4 हजार में भी बढ़िया आ जा हैं। किसे लागे इनमें, नू सोचो, उड़ै नू भी नी बेरा पड़ रहा था, बटेऊ कुण है, बराती कुण है। 2-4 हजार भी आऊं कड़ै तै। रुपये पहले एक एक देख के बरतना पड़ रहा है। किसी बात करण लाग रहे हो? ब्याह में जब इतना खर्चा हो गया तो 2-2.5 हजार का के देखै? बेरा है मेरी सारी ढब्बण के कह थी, अक वे बेस ढाल तो कोई सगाई में भी ना होवे। अर जीजा घोड़ी पे चढ़ के बरात में आ लिया। परवीन भी थारे तै सुथरे कपड़े पहर रहा था, अर थारे वे मामा आले छोरे, वे भी किसे सुथरे सुथरे कोट पैंट पहर रहे थे। के बात, हमनै पहरण का बेरा कोनी, अक जानबूझ के रुपया का देख के? अरे इन बातां के फायदा है? ठीक, ये बुशर्ट तो सेल में ले उड़ी थी, नई धरी थी, पहर ली, पैंट या माँ ले आई थी। फायदा क्या हो था? सारी उम्र खड़ी रह गई या बात। क्या में खड़ी रहती? अच्छा, इब पग फेरे पर जाओगे जब कोट पैंट पहर के जाओगे थम? कोट पैंट तो सैं कोनी, इन्हें धुआ प्रेस करा लेंगे। और यही पहर जाओगे? तो नए हैं ये, पुराने थोड़ी है कोई। फिर रहने दियो, एक काम करो, मन्नै कोनी जाणा पग फेरे पे। यार, किसी बात करे तू? अपना जैसा ब्याह तो उसे पापा सारने चाहिए। मांग के ना उड़े नौटंकी करके कर्जा करके जरूरी है? टाल करो और इसा ब्याह करण की, गोद में लिया और पांच माणस ले जाके। और ना, एक बात बताऊं, मेरे ब्याह का चाह ना था, कदम से ब्याह का चाह था ना, मैं ब्याह करा के राजी, क्योंकि कमांदा ही कोनी, नौकरी के चक्कर में था मैं। माँ रोज की रोज कदे बुआ ने बुलाओ, कदे मामा ने बुलाओ, कर ले ना मानना। तो इसका मतलब ये हो गया कि ब्याह तो जबरदस्ती होया है, आपकी पसंद ना पसंद कुछ कोनी, मजबूरी में करे आपने। पसंद कड़े होती, पसंद कड़े, क्या ही पसंद? मैं देखने ना गया था ना, तन्ने नहीं इस बात का। हाँ, तो मैं जब भी तो बूझूं, इसका मतलब तो मजबूरी में हो गया फिर यो ब्याह। मजबूरी नहीं, माँ ने जरूरत थी, काम नहीं होंदा, बुढ़ी होगी, तै नौकरी लागे जब लाग जी, मैं तो ब्याह करूंगी। जब ना मानत के काम कर दिए, इब तो मेरी के गलती है? इब मैं कैसा जो मन्ने बेरा मेरा ब्योंत ए कोनी। गलती तो मेरी है, जो मन्ने इस बात खातर हाँ कर ली। तो बापू नू बोल्या, छोरा ना आओ बेटी देखण ने, सीधा ब्याह में आओगा। और मैं नू सोची, छोरा अपनी माँ का आज्ञाकारी होगा, जाता ना आता। आज्ञाकारी हूँ। मन्ने के बेरा, छोरा मजबूरी में करण लाग रहा है ये सब। मजबूरी के, आज्ञाकारी हूँ, माँ ने कही ब्याह की करा के बात ही भी तो कह रहे थे, माँ ने जरूरत थी बहू की, मन्ने तो ब्याह कराना ही ना था। तो मैं तो कहूँ, मैं नौकरी ला के ब्याह कराना था, माँ बोली करा ले, माँ करा लिया। आज्ञाकारी तो सां ए। कोई ना फिर, मैं आपकी किताब ना खोसूं, इब लाग जियो नौकरी। कोशिश तो लाग रहे करण। और नौकरी लाग्या पाछे जो कंजूसपणा है ना, यो छोड़ दियो। क्या कंजूसपणा है? मजबूरी का नाम के है? मजबूरी का नाम गांधी। कंजूसपणा ना है, ब्योंत ना है, वो लुगाई ढाल कोनी अपना कर्जा करके नौटंकी। तब ब्योंत तो शायद चलना चाहिए आदमी। प्रिया, ए जीजी। हाँ मनीषा। के कर रही थी? बस कुछ ना, लेट रही थी। अच्छा, ले तो पकड़, ये तेरी मुंह दिखाई की। ए, दे दिया था बतेरा ब्याह में, इब के बस। ए ना, फिर भी मेरा जी ना मान्या। मैं कहा, ले चल ठीक सै, एक बार और जाऊँ। ए जीजी, मैं नू कहूँ थी, वो मेरे टूम ठेकरी दे दे जो तेरे घाली थी, और पग फेर पे फिर जाओगी ना, फिर ले लिए। तने बेरा है, ब्याह का काम है, टाबर टीकर इतने आ रहे हैं, इन उन्ने हो जाएगी, बिना काम ने लेने के देने पड़ जाएंगे। पर मेरे धोरे तो मेरी ही टूम है, माँ ने आपकी कोई टूम ना दी मेरे तै। हाँ, मेरे भीतर कमरे में धरी होंगी, अलमारी में तो देख लो, मेरे तै बिना बूझे धर दी हो माँ ने। जीजी, तू ये किसी बात करण लाग रही है? तेरे ब्याह में घाली कोन थी? एक गलका घाला था और मांग टिक्का घाला था, चूड़ी घाली थी, सारे मेरे तो थे वे। तेरे कित तै आगे, वे तो मेरे थे, मेरे घाले थे। अरे घाले थे, वो मेरे लेके घाले थे। कल ने दुनिया नू ना कह के भी हाँ कि मैं कोन घाल्या, मेरे धोरे ते घाले थे वे। और नू कही थी कि ब्याह पाछे फिर तू उल्टे ले लिए तेरे, वो भी तेरे कन धरे हैं, धरे धरे के काम आवें हैं। तो जिब कहूँ थी, दे दे उल्टे, फिर ले लिए तने जरूरत पड़ेगी तो। और वो भी तेरा मेरा किसने बांट्या, तने जरूरत पड़ेगी तो फिर ले लिए। ना, मन्ने कोनी जरूरत, मन्ने उन्हें चीजां की जरूरत रहे जो मेरी है, मैं ल्याके दूँ इब्बे थारे तै। हाँ, वो मैं नू कहूँ थी, देख, पूरी बात भी ना सुन के गई। चल कोई ना, ले आओगी। वो भी मैं तो लेने की खातर ही आई थी, ले जाऊंगी मेरी। ले बेबे, बढ़िया निमट गया काम तो। और माँ, मैं नू कहूँ थी, मैंने प्रिया कन तै मेरी टूम ले ली। ठीक करया बेटा, फिर ब्याह में वो लिया हो और खू ज्या तो मुश्किल हो ज्या। जिबे तो, और तने बेरा है, धर धुर के इन्होंने भूल जा। अब मैं तो बड़ी मुश्किल ते बनी है, दोबारा के बना है इतनी महंगाई में। ए बेटी, टूम तो ले ली तने, फिर नू बता, फिर मोड़ा तो हो जान देंदी। इब नू बता, मैं अपना तरीका ते ले लियूं और तने तो भांडा फोड़ दिया चौड़ा में। मन्ने उससे किमे ना बताई, मन्ने बस नू कही थी कि मेरी टूम है, अर वो ब्याह थी तेरे घाली थी, मन्ने उल्टी ले ली बस। मैं लड़ाई ना करी उसके लिए, आराम तै कही थी, अर उसने दे दी मेरे ती काढ़ के। मैं भी ना कही, कह भी दी है कि मेरी टूम सै। कोई ना बिमला, ब्याह का काम खू ज्या, अर ब्याह गया हो, अर नू कह दिए वो हम डिजाइन खातर ले आए थे, अर इब जी और बनवावांगे शीशम बेच के ने, और अपनी बात संभाल लिए। आए माँ। समर की बेबे, मैं मेरा तरीका ते ले लियूं और ठीक कोन्या करया यो तो, इसतै अच्छा तो तू ना ही देवे। माँ, देख, ब्याह की दिक्कत थी कि हाँ, ब्याह होना चाहिए, ये ब्याह गया हो, इब क्या की दिक्कत है? अब फिर मोड़ के नू थोड़ा ना के टूम में देखेंगे जाके, घर नहीं जाना है उसने, वो तो जाके आ जाएगी। फेरा पे दिखाया करें, सारे देख्या करें, पंडित बोल्या करे, इतनी टूम भाई वो लिए हो बिमला। और? ठीक है, अरे इतने तेरी शीशम बिक जा सै, और पाछे और करवा दी, इनको हम डिजाइन खातर ले आए थे। माँ, एक बात और देख ने, इतनी महंगाई, नाक का कुक्का ना बने, और वे टूम के मेरी थोड़ी हैं, इन्नु उन्नु हो जा, जरा सी लग गई, अगली कह देगी, और उसका मन्ने के बेरा दिमाग का, बावली है, शाणी है, धर के भूल जा, सौ बात हो जा। बिमला, वाह, वाह, इसकी ताई बाला, उसको सारी टूम काढ़ ली, न्यू ब्याह में वा छोरी ले आई थी टेची में घाल के, और न्यू बोले, भाई, आगे ले जावांगे बारात तै पहला, और वो सारी काढ़ ली, के बेरा किसने काढ़ ली। हाँ, ये तो मेरे में दिमाग कोनी, तम तो सासू स्याणी बहुत सो, और मैं तो इतनी स्याणी कोनी, भोली भाली सूं। तेरी सासू का ब्याह होया ना जब मेरे देवर का, तो सारी टूम मेरी घाली थी मेरी सासू ने, और जब इसने ब्याह के ले आए थे, मन्ने तो आज ताई भी ना मांगी। ताई, थारा टेम और था अर म्हारा टेम और है। आजकल की बहू ना करया करै अपनी चीज गेल समझौता, जो है उसकी वो है। अर थारा ब्याह गया हो, मन्नै ले ली मेरी, बात खत्म। काल लेणी सी आज लेणी, एक ए बात है। काल के उसनै बेरा कोन्या पाटैगा कि मेरी टूम है ये। ए बेबे, ठीक सै, और भी किमे बच गया के लेणा? ना बिमला, इसके पीर की भी थी मैं, हैं, फेर तड़के इसकी माँ उलाहणा दे दे रे, और दोनों में रला के हमने दे राखी थी। ए जीजी, इब टेंशन ना ले, ब्याह गया हो सोहणी ढाल, और अपना लदो और बदो, और बनवा दे टूम। ठीक सै बेबे, वो म्हारा काम सै, बनवावां के ना बनवावां। चा बना देंदी, बस गई फोफड़ा मार के। कोई ना माँ, अपने दूध में पत्ती बना लूंगी, दोनों जने बैठ के पीवांगे, ठीक सै? और ठीक करा ना माँ, ले आई तुम्हें। और खो खो दे, बेरा पाटै सै। जी बे तो। रपड़ा मारा दे के ब्याह का काम सै। अब टोटा का टापरा बेच भी दे। कोई भरोसा कोनी। हाँ। अब मन्नै इसके दिमाग का बेरा भी कोनी, बे तो किसी क है या किसी क नहीं। पाछे नाट जा, कोनी थी या चीज तो, फिर मैं कड़ै बड़ूं। ना ठीक करया, जा तू चा बना ले, चिंता ना कर। बनाऊं माँ। हाँ। अरे, ये के कर रहा है? एक भैंस का चाट धर के बैठ गया। ताती रोटी पुआ ले रे बहू पर। सिंगार में टेढ़ी हुई रहा है कि मैं मुंह दिखाई वाली आ रही है, दो चार पैसे बन जाएंगे उसके, क्यों खाऊंगा दुखी तरह। और पैसे बन जाएंगे। देख, क्यूकर सुक्खा सुक्खा मुंह ताकै है। या दाल बुस तो नहीं गई रात की हो कदी। वाह है, ताजा कड़ता। बता, धर दे इन्नै और बना देंगे ताती रोटी। भाई, बना ली। रोटी तो खा ली, नई नई बहू आई थी। मनीषा नै आके देख के करा, टूम लेगी बहू पर। बता। फिर टूम थी लेके जाएगी माँ। फिर भाई दो दिन पाछे दे दिया रे, किते भाज के जा थी। दो दिन पहले लेके के हो गया? न्यू बता, इनके घरां जागी भी, अभी ना टूमां जागी के फिर मोड़ा करना। सच्चाई तो सच्चाई रहेगी माँ, वो तो इब ना तो एक दिन पाछे ले जावां रे। हाँ, तू तो सच्चाई का साथ दिए। तेरे चाचा का ब्याह है ना जिद, सारी टूम मेरी घाली थी, तेरी दादी न्यू बोली, दे दे के बात सै, और फिर एक भी ना आई उल्टी, मन्नै तो ना कही कदे भी। कोई बात ना, इब के दिक्कत है? अरे सारी बातां छोड़, बहू तो जी करा करती कि मेरी टूम ले ली। मैं तो किमे ना कही, न्यू बेरा देसी राज सै हो, कहूंगी तो इसी सुणैगा। हाँ, बस तो कहवै कोनी, शर्म आला घर की ना कहा करे बावला बेटा, बात दाबेगी बहू, ज्ञानण सै जमा। मेरा आगे जिक्रा कोनी करया। ज्ञान तो रखना पड़ा, मजबूरी हूँ भी, कह रही के। मजबूरी क्या की है? इब सिरसम होगी ना, बेच के ना बहू की टूम बनवाऊंगी पहला। चार कट्टे सिरसम होगी तो मैं तेल कढ़ा लिए पूरे साल का, तो दो नासा घिर के टोकने ठा लिए। रहने दे, तू तो न्यूए बका करे, आठ कट्टे हो जब भी तू चारे बताओगा मन्नै। कोई ना, दूसरे के ठा के ले चार। कोई बात कोनी, इब का ज्यादा खेती बो लेंगे, दो चार किल्टे और ले लेंगे किसी की। मैं अपनी नौकरी की तैयारी करूंगा, मैं ना करूं। हाँ, नौकरी तो लाग गएगा, ये तो दिखा है। लगाइए भगवान नौकरी छोरे नै। प्रिया ए। आए, पैर लागे दुखण। हाँ माँ। ले बेटा, ये टूम पहर के जागी नहीं। ये तो वही टूम सै। ये बेटी म्हारा आपस का मामला सै, मन्नै बेरा सै ये किसकी सै। आग ला दो इन टूमां कै, मन्नै जरूरत कोनी इनकी, समझ गए? किसी बात करे बेटी? आपस का मामला क्या हो था? म्हारी टूम बांट कोन राखी बे, उसकी मेरी किमे न्यारी कोनी। इतनी पागल ना बनाओ माँ मन्नै, बालक कोन्या मैं। ये उसकी बहू की टूम है, कोई थारी दादा लाई टूम कोन्या जो बटी ना है। अर जे सीर की टूम होती तो उसकी इतनी हिम्मत ना थी कि वा मेरे धोरै तै मांग ले जावै। इस घर की बड्डी बहू हूँ मैं। और रही बात इन टूमां नै ब्याह में पहरण की, तो बेरा ना था जब पहर ली। इब के सोचो, पग फेरे पे भी ये पहर के जाऊंगी? इसी का कोई भरोसा कोनी, रस्ते मांग के खड़ी हो जा जद के जात रह जा मेरी। बेटी, इसी कोई बात कोनी, अक वा राह में कढ़वा ले, पागल है के वा? राह में ना कढ़वावे तो आंदी ए मांग लेगी, इसी मैं भिखारी कोन्या। यो नंगड़पणा थमने ही देख राख्या है, मन्नै ना देख्या अपनी जिंदगी में भी। बेटी, तू ए समझे, नंगड़ तो कोनी हम। क्या हो गया बेटा? ए टूमां आली बात पर रोला माच रहा सै। बेबे, वे पड़ी तेरी टूम, खामखा मेरे ती ना कह दिए, फेर ठा ले जा अपनी। तो प्रिया, के बात होगी? न्यू क्यूकर फेंक दी तन्नै टूम? हाँ तो गलत के कहूँ, मेरी थोड़ी है जो मैं पहरूंगी। ल्याके हाथ पर तो इस तरह धरी है, ज्यूकर खुद के धन की कढ़वाई हो। आए जीजी, तन्नै ना पहरनी थी, वा बात तो ठीक थी, पर न्यू फेंकणी किसनै कही थी? जै ये टूट गई, फूट गई, तो कौन भुगतान करेगा बेबे? गलती तेरी है, मेरी कोन्या। तन्नै क्यों धरी अपनी टूम? मेरी टूम हो तो मैं तो किसे नै भी ना दूं। ए प्रिया, मेरी बात सुन बेटा, उनका जलवा था जिद मांग ली, तेरे तै के वा आच्छी सै, इब ले ले, तू काकी, नाराज हो रही सै। मैं इतनी पागल कोन्या, समझे? ना पहरनी तो कोई बात नहीं। चुप हो जाओ, थम तो फालतू बोलो है ना, थारी कोन्या इतनी औकात, समझ गए? थारा अर म्हारा के हो था उसमें? टूमां खातर इतनी बड़ी बात बधाण लाग री। असली टूम तो तेरी या सै। हाँ। ये देखण में फर्क सै। गल में घाल लियो इसने फेर। गल में अर पायां में बांध लियो। ये टूम टाम इतनी भतेरी हो सै, घणा टूम पहर की कोन जा करै बसां में। तो प्रिया, वाए बात सै, काल नै टेम अच्छा होगा तो और बनवा लिए। अच्छे टाइम की कित बाट देखो हो, इनका तो खराब हो राख्या है, अच्छे टाइम की कोई गुंजाइश कोन्या। ए माँ, चल अपणे घर नै चालांगे, इनका समझ में ना आवै, कितनी कह देओ। अर ऊं भी माँ, जिब इनका ब्योंत कोन था, तो के धरणी जरूरी थी टूम? ए, ठीक सै बेबे, उरै लेक्चर ना देवा हमनै, ले जा तेरी टूम अर जा। बनवा दे फिर तेरी बहू की। कोन, बना देंगे, जा। आ जाए। पूरा जले पै नूण मिर्च गेरै हैं लोग। माँ। अर ना मन्नै पग फेरे की रस्म पै जाणा। ठीक सै बेटी, मेरी गलती होगी, मैंने इसकी घाल दी, और बनवा दूंगी तेरी। नहीं ना करता माँ, करता मैं। ब्योंत नहीं हो ना, पायां पै नहीं खड़ा हो आदमी, न्यू जगह जगह बेइज्जती हो। ठीक है बेटा, फिर कोई बात कोनी, घणी टेंशन ना ले, छोटी मोटी बात न्यूए हो जाया करै। ठीक तो के है माँ, बस ये भुगतना ही है जो कि मैं। बेटा, कद तक सरकारी नौकरी के पीछे भाजे जागा तू? कोई प्राइवेट नौकरी देख ले बेटा। किसी बात कर रहा माँ? सुथरा गुजारा हो जाएगा। के गुजारा हो जाएगा माँ, 10,000 रुपया में? अर इतनी पढ़ाई नहीं करी के अगर 10,000 रुपया नौकरी करूँ, एक बार उलझ गया ना माँ, फिर जिंदगी में नौकरी कोन लाग सकता सरकारी, प्राइवेट में उलझ के रह जाऊंगा। तो बेटा, कोई फार्म भी भरे जाइए अर नौकरी भी करे जाइए। कर दी नौकरी माँ। के करूँ, अच्छी समस्या में फंस गई। हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम ज्ञान, ठीक सो नणद? हाँ, मैं ठीक सूं, तम ठीक सो नै? हाँ, हम भी ठीक ए सां। और? आपकी सुणा। बस ठीक ठाक भाभी, वो पीसे आली कहूँ थी। पीसे आली वे ब्याह में लिए थे वे? हाँ। अरी नणद, 2-3 महीने ब्याह नै होए सै। हैं, अर इब्बे किते तेरा भतीजा काम भी ना लाग रहा, कर द्यांगे, 1-2 महीना और रुक जा। भाभी, मैं तो रुक जांदी, बाळक तो कोन रुकदे। मन्नै तो देख ले, सारा लाया था थारा ब्याह हो जा, 2-3 महीने हो गए, तो भाभी तो तन्नै खुद नै सोचनी चाहिए, करके देने चाहिए। ना नणद, तन्नै तो बहुत अच्छा करया था, रिश्ता भी करवा दिया, रुपये भी दे दिए, तेरे में तो कोई कमी कोनी नणद। हाथे जोड़ के कहूँ, 2-4 महीने और रुक जा। डट तो जांदी मैं, लेकिन इब है ना, ब्याज लागेगा पीसा का। कोई बात कोनी नणद, ब्याज लागेगा तो ब्याज भी देवांगे हम, नाटां थोड़ी सां। देख लिए भाभी, फेर न्यू ना कहियो, यो के करया, रिश्तेदारी का काम सै। ना नणद, बेरा सै मन्नै सारा, मैं बोली कोनी, आच्छे मुंह तै भुंडे मुंह हो ज्या, रिश्तेदारी भी खत्म हो ज्या। मैं हाथ जोड़ के दूंगी तेरे रुपये। दे, ठीक सै तो भाभी, मैं राम राम फिर। भाई, इन तै पाछे टाल लिए। कै बार कह ली तेरे तै, कम तै कम पाँच छह बार कह ली होगी, कर दे मैं रुपये। रोज रोज टोकदा भी अच्छा ना लागता मैं। किसी बात करे यार प्रवीण भाई, मन्नै के शौक सै कुहाण का? तन्नै बेरा 1 रुपया ब्योंत कोनी, नौकरी लाग्या कोनी, तैयारी चाल रही है, किते लाग गया तो कर दूंगा जुगाड़, ना तो कड़ै रुपये हैं भाई, तन्नै बेरा। इन हालातां तै भाई सारी जिंदगी कोन लागे तू। अर मन्नै ठेका ना ले राख्या, जब तो सिंगर के तन्नै ब्याह कर लिया, जब तो ना दिखे थी, अक कर्जा भी होगा अर वो तारना भी पड़ेगा। तो यार भाई तन्नै बेरा, मैं के राजी था ब्याह करा के, तो तमे बोले, बुआ भी बोली, करवा ले, करवा ले भाई। न्यू ऊपरले मन तै तो मैं भी नाट जा, भीतरले की तो ना बताई तन्नै। के? अरे भाई सुन, रुपये देने पड़ेंगे, भतेरा डट लिया, इब ना डट्या जा। गली में क्यों रैली काढै यार, सब देखते जा भाई। गली गली में नहीं, गाम में भी लिकड़ेगी, जै रुपये नहीं दिए तो 3 दिन के भीतर भीतर। यार न्यू ना करै, ये भी सब ऊपर आया कर दिया तन्नै 1 मिनट में, जब तन्नै तो कोई दिक्कत कोनी, अब भाई सां। भाई सां अक्सर है, न्यू कोन्या। अरे तू ठीक सै, किते सरकारी में काम ना बनता तो कोई प्राइवेट धंधा कर ले। प्राइवेट में तो भाई घर का खर्चा भी ना चल। अच्छा, ये लोग बाहर ना गान लाग रहे, वो कोन दिखदा? के करूँगा, तू बता। करे क्यों ना? कि मैं 10-12 का तो करे, अरे पाँच छह खर्चा हो जा, पाँच छह बचे, किसे के उतरे, पर ना, भाई साहब नै तो राज आ रहे हैं, अच्छी बहू बैठ गी घर नै आके नै, और के चाहिए? मन्नै बेरा भाई, वो तो किसी हाँ, या लाल लुगड़ी आली खाण नै कोन्या देवे, धंधा करे काम चालैगा। अर रहा सरकारी नौकरी का चक्कर है, उसके चक्कर में तो सारी जिंदगी गोबर टालता रहेगा, वा ना मिले तन्नै। अरे प्राइवेट करिए ना, तेरे तै बता दी सै, आखिरी 3 दिन सै, या तो रुपये दे दिए ना, वो घर में तै ढोबरे मारूंगा बाहर बगा के नै, पर तेरी शर्म होली सै। देखूंगा, करूंगा जुगाड़ भाई। ना, क्या ना करे, औकात ना थी तो जरूरी था ब्याह करना? देख प्रिया, बाजार में गई थी मैं आज, एक तो या ले आई। ये तो बहुत सुथरी, इसका तो कलर ही बहुत प्यारा है। और या तो देख, मैरून कलर, जमा सुथरी लागेगी ओढ़े पाछे। कितने की आई ये? ये घणी की तो कोनी, 2700-2800 रुपया की दोनों चीज आएगी। ओए, 2700-2800 के घणे कोन्या, यो बढ़िया है। ये ना, मैं तो के करूँ? तो को घणे ने। ये ब्याह में ले आई थी, यही चला रही हूँ इब तक, 70-70 बार पहर ली। अच्छा ए, कोई बात ना जीजी, तेरा भी सुथरा टेम आवैगा, तू भी जाई कदे न कदे बाजार में। ले मैं चालू हूँ, रोटी पोणी है। हाँ, हाँ, ठीक सै, लो। ठीक। शर्म सै मुंह पै थोड़ी बहुत। क्या बात होगी? के हो था? कितने महीने हो गए अपने ब्याह नै? एक बार भी आज लग 500 रुपये भी ल्याके हाथ में धरे हैं? अक ले लुगाई, तन्नै किसे चीज की तो जरूरत पड़ जा, रात बिरात किम्मे भी हो जा, तो तेरे धोरै भी 10-5 रुपये होने चाहिए, अक नहीं? तो मैं तो आड़े रहूं, मैं किते बाहर थोड़ी रहूं हूँ। हाँ, यही तो बात है, आड़े रहो हो, फिर पड़े क्यों हो आड़े छाती पर, नू तो बता दो। तैयारी करण लाग रहा हूँ नौकरी। क्या की तैयारी? तैयारी करते कितने साल हो गए थामनै? लाग गए कलेक्टर? क्या चीज की बाट देख रहे हो, नू तो बता दो, सरकारी नौकरी लागोगे? थारे बरग्यां खातर बाट में ना बैठी सरकारी नौकरी। जिनका बैकग्राउंड अच्छा हो ना, वे लाग्या करें सरकारी नौकरियां में। किते प्राइवेट क्यों ना देखते थम? इब का पूरी तैयारी कर रखी है, भगवान चाहे तो लाग जाए सरकारी। के तैयारी कर रखी है? कित ना लागे तू नौकरी, तन्नै घर नै बैठ के खाण की आदत पड़गी, बाहर तो बणा के खाणी पड़ेंगी, वो काम अपणे पै हो कोन्या। हैं? कितने दिन हो गए वा लिस्ट दिए? 20 दिन हो गए ना, और वो 200-300 रुपया का सामान है सिर्फ, थोड़े से क्रीम पाउडर लिख राखे हैं इसमें। अर या तीसरे दिन बाजार में जा है, कदे 3000 की शॉपिंग करै, कदे 5000 की। मैं लुगाई कोन्या के, मेरा भीतरला ना फूकता के? अक नुए रह रह माटी करवाण नै ब्याह करवाया था? जरूरी था प्रथा करवाणा? कुआरा मर ज्या रे, के बिगड़ा था? उसका तो घरआला लाग रहा सरकारी, तन्नै बेरा है। तो तू किते प्राइवेट क्यों ना कर लेता? सारी दुनिया सरकारी लाग रही है के? प्राइवेट में क्या है, 10,000 रुपया मिलेगी। वे तो कमा कम तै कम 1000 रुपया की कमाई करता कोन्या तू महीने की। और जब 10,000 मिलेंगे तो कुंडी डोले कित तै? 1000 रुपये दिन के ल्यावैगा, महीने के 30,000 हो गए। मैं तो खेत में काम करूँ ना, अपने थोड़ा बहुत। हाँ, नू तो तू प्रधानमंत्री का बेटा है ना, कुंडी तै किस तरह ढोलेगा? नहीं, नहीं, नौकरी मिलेगी तो कुंडी ढोनी पड़ेगी। कद ढोगा? वा तो बता दे। खेती। अरे एक आधा मर जाएगा, फांसी खा लेगा जद के, अक ढूंढ बिक जाएगा जद? नहीं, खाण के दाणे हो, खेत में काम करां हो, करता हूँ, उड़ते हूँ। पर दाणे दाणे हो बस, उन दाणे में धर के आओगे दुकानां में, उनका बदली ले सामान। सामान आ जाएगा, इब नहीं दो। डूब के मर जाए, थोड़ी बहुत शर्म है तो तेरी आंख्यां में। मन्नै नू नहीं बेरा था, मेरी या खराब माटी होगी। मैं क्यों आऊं अपने घर तै मैं पाँ ठा के। हाँ बस, सुणन की तो हिम्मत कोन्या, क्यों साचली कह दी, कानां के कीड़े झड़ गए इब। बोझ हो रहे हो खामखा का धरती पे। ओ, क्या कर रहा था बेटा? कुछ ना माँ, बस। बोल रहे थे ऊंचा ऊंचा किमे? ना, वो तो फिर या नू कह थी के पूरे दिन हांडे जाओ हो, दुखी हो जाओ घाम में, आराम भी कर लिया करो, गर्मी घणी पड़ै है, और नहा धो के लेट जा, तेल ताल की मालिश मार दूं बस। रोटी टाटी पूछे थी, ठंडी हो जा, गरम गरम खा लिया करो। ना तो बढ़िया कहवै थी बेटा वा। भाई, मन्नै को तो तेरी बुआ का फोन आया था, नू बोली, कई दिन हो गए, पीसे दो, नहीं मैं आदमी कट्ठे करूंगी, न्यू करूंगी। मैं कहा, ननद नू तो ना करिए, म्हारी बेइज्जती हो जाएगी और भाई हमारा जनाजा काढ देगी। हाँ, तो बुआ तो कहनी थी माँ या बात तो। हाँ, मैं तो कही, मैं कहा, बुआ रुक जा, नू कांते दे देंगे। कह दी, मैं कहा, नू बोली, ब्याज लगेगा, मैं स्याणी, तेरा ब्याज भी देंगे हाथ जोड़ के। हाँ? हाँ, ब्याज दे देंगे, और क्या करां। ये पहला तो वो माड़ा रोला कोनी मिटिया सै, इब ताईं तो फिर नू कह थारा बुआ भी मांगै, थारा सै के, सोच हम तो सोए नंगड़, फिर या जानता हूँ नंगड़ बनाओगी हमने। के करूं? राम राम माँ, मन्नै सोची थी कि पहले नौकरी लागूंगा, फिर धूमधाम तै ब्याह करवाऊंगा, सारा कर्जा तार दूंगा, तन्नै भी ऐश की जिंदगी दूंगा और खुद भी बढ़िया तरीके तै जीऊंगा। पर माँ, तेरी खुशी की खातर मैं कुछ ना बोल्या, जबरदस्ती तन्नै ब्याह कर दिया। फिर इतना परेशान हो गया मैं कि सारे रिश्तेदार, भाईचारा सब तो कर्जा मांगण लाग गया अपना उल्टा। सारी जिंदगी तो आच्छी मन्नै मौत लागण लागी। माँ, मैं जीना चाहूँ था, बहुत शौक था मन्नै, पर मजबूरी मन्नै मरना पड़ रहा है। मन्नै माफ कर दिए माँ, तेरा बेटा कुलदीप। के हो गया बेटा? राम राम माँ। मन्नै सोची थी कि पहले नौकरी लागूंगा, फिर धूमधाम तै ब्याह करवाऊंगा, सारा कर्जा तार दूंगा, तन्नै भी ऐश की जिंदगी दूंगा और खुद भी बढ़िया तरीके तै जीऊंगा। पर माँ, तेरी खुशी खातर मैं कुछ ना बोल्या, जबरदस्ती तन्नै ब्याह कर दिया। फिर इतना परेशान हो गया मैं कि सारे रिश्तेदार, भाईचारा, सब तो कर्जा मांगण लाग गया अपना उल्टा। अर जिंदगी तो आच्छी मन्नै मौत लागण लागी। माँ, मैं जीणा चाहूँ था, बहुत शौक था मन्नै, पर मजबूरी मन्नै मरणा पड़ रहा है। मन्नै माफ कर दिए माँ। बेटा, अरे कुलदीप, अरे या के सुणाई रे? यो बेटा जाम्या के तन्नै, इसने मेरी जिंदगी भी खराब करी और तेरी भी। कमाणा बस का ना था, तो इसने मरना आसान लाग्या, पर कमाया नहीं गया इस पे। ए, मेरा बेटा कहा करता, मैं ब्याह कोनी कराऊं रे माँ। इसमें मेरी कोई गलती ना है। यो मरया है ना, तो अपनी ए कमी का कारण मरया है, ना कि मेरे कारण। और हाँ, माँ बाप की इज्जत कान देख के मजबूरी में इसका गैल रहना पड़ रहा था कि मेरा उरे कोई काम कोन्या। बेटा। भाभी। रे बेटा। बिमला, नू ना करे। भाई। सच्ची करूं, मेरे कोई कोनी। सारे मेरे गेल हो गए, जब तो बोले हम रुपये दे देंगे, हम नू कर देंगे। बस मेरे छोरे गेल सब गेल पड़ गए। बुआ भाण भी गेल हो गए, सब गेल हो गए। हार के छोरे ने आत्महत्या कर ली। नू ना करे। भाई। रे मेरा बेटा, मन्नै के बेरा था रे, नू बण जागी। अरे बेटा, तन्नै नू भी नहीं सोची, मेरी माँ किसका सहारा रहेगी रे? अरे मन्नै भी ले जा। ठीक है माँ, मैं काके ताऊआं नै बुला ल्याऊं। ए, बुला ले बेटा। अरे बेटा, ये किसे ने बुला लिया, मेरा बेटा तो आवे कोनी उल्टा रे। बस बिमला, अपनी किस्मत में ही कोनी था। भगवान ने की तकाजा था। जी, कुलदीप। मेरा बेटा। ज्वाइनिंग लेटर था। Joining letter? Yes, Delhi में सब इंस्पेक्टर की जॉब लगी है इनकी।